संगवारी मन ला नया साल के मुबारक हो कहत गौटनिन जी, बाबू के तरफ से। मोरो तरफ से कहा, वो दे सबो झन। ठीक है। Happy New Year, Happy New Year संगवारी हो। मतलब 12 बज चुके हैं, देख सकते हो बढ़िया संगवारी हो, और इतना कोहरा के साथ बहुत ही खूबसूरत। गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सवेरे के अभी 10 बजत हे, सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हन सब स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, आज हरे 31 दिसंबर, तो आज साल के लास्ट दिन है आज। कल, आज रात से 12 बजे से मतलब नया दिन चालू हो जी, नया समय चालू हो जी, मतलब नवा साल चालू हो जी। तो जम्मो संगवारी मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। तो जम्मो संगवारी मन ला हैप्पी न्यू ईयर। तो संगवारी हो, आज नवा साल के उपलक्ष्य में का है, कैसे कुछ है, देखथन। ऐसे तो अभी कुछ सोचे नहीं है संगवारी हो, और कुछ मनाबो के भी नहीं सोचे हैं, काबर कि भी सोचे से नहीं है ना। वैसे सोचत रहेन कुछ कुछ, लेकिन प्लान सक्सेस नहीं होथे, काबर कि काम बहुत ज़्यादा हो गए है, काबर कि घर में अभी कोनो नहीं है। और मंझला वाली बहू रानी तो गाँव गए है, और छोटा मंझला वाला भाई भी, दानू दादू मन भी गाँव गए है, और छोटा वाला बहू रानी है जो कि वो हा लइका में बिजी हो जाथे, बाबू में। अभी बाबू ला मम्मी जी हा नहावत हे, नहात हे, मतलब ओला फ्रेश करत हे। ठीक है संगवारी हो, तो कुछ कुछ सोचे रहेन लेकिन नहीं करेन। तो चलो देखथन आज का बनथे, कैसे बनथे तेला, और नवा साल के नया दिन के शुरुआत करथन। तो जम्मो संगवारी मन ला फिर से नवा नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। बधाई हो। दीदी भैया डहान ले का? दीदी भैया डहान ले। हाँ, दीदी भैया, भैया दीदी, दीदी भैया डहान ले नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो, ठीक है। तो संगवारी हो, चलो देखथन कैसे का है तेला, बने रहना ब्लॉग में। संगवारी हो, सवेरे बाहर के नज़ारा कुछ बहुत ही सुहाना प्यारा से मौसम बने हुए है, अरे ठीक है, और बड़ा ही खूबसूरत से मौसम है, बढ़िया चारों तरफ, ठीक है। और ये दे नया साल के तैयारी चलत हे, पंडाल वंडाल लगात हे, जो डांस वांस चलही और कुछ कुछ पकवान वगैरह चलही, जो कि सब नया साल के तैयारी करत हे, बड़ा ही खूबसूरत से है, ठीक है। और जुगनू बैठ गया, आओ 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 मम्मी के पास, आओ, कहाँ जात है? तो चले, हाँ, कहाँ चले? ठीक है संगवारी, तो ये मन नया साल में बैठे बर जावत हे नोनी के यहाँ। हाँ, जुगनू ह भावे खेलूं का बिजमेंटर हो दे, और दे संगवारी हो, ठीक है। हाँ, और गौटनी जी और मम्मी जी जात हे बैठे बर कुशालपुर बहिनी यहाँ, और भांची भी जात संगवारी हो, नवा साल के उपलक्ष्य में घूमे बर जावत हे। बाय जुगनू, बाय अति वो, बाय बाय। ठीक है संगवारी हो, तो मन चले, अभी कलल कलल चालू हो गए, काबर कि सब तैयारी चालू हो चुके हैं। तो सब झन घूमे फिरे बर जावत हे अपन अपन ले नया साल में। बहुत सारा संगवारी मन ह सब नया साल में टूर में भी जाथे, बहुत सारा घूमे उमे बर। तो हमन तो अभी कहीं नहीं जात हन संगवारी हो, घरे मन का करबे। बाकी सब घर पूरा सूना हो चुके हे, बाकी सब घूमे घामे बर चल दे लोकल यही, तो देखथन, ठीक है। चलो, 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 चलो। संगवारी हो, अभी शाम के 5 बज चुके हैं और पूरा घर एकदम सूना सूना लगे। अभी आ चुके हैं कोना, ये दे गौटनिन जी बैठ के आगे और हमर दादू बेटा भी आज दिन भर में अभी देखत हो मैं, काबर कि आज दिन भर पूरा मम्मी जगह से घर है पूरा, सब जने एती ओती रिहिस ना, तो घर एकदम खाली खाली रहिथे, तो दादू बेटा भी नहीं पाए रहे हो, सवेरे पाए रहे हो। और अभी मतलब कैमरा में अभी आज दिन पहली बार, मतलब पहली आवत है आज के दिन। और दादू बेटा, हैप्पी न्यू ईयर, नवा साल। ले, संगवारी मन ला बोल दे। अरे, बलराज बट, जुगनू, ए क्रिसमस वाला हे पहिरे, है ना दादू? हैप्पी क्रिसमस वाला। संगवारी हो, हमर बुआ हर गे रिहिस, हमर बड़ी माँ हा, ऐसे कर। Happy birthday to you. To you. Happy birthday to you. मोर दादू ला हैप्पी बर्थडे। नवा साल। अरे ये बाबू, बाबू। बाबू, बाबू। अरे, कुछ कहते हैं? हाँ। तो संगवारी हो, हमन अभी मस्त बाबू सन खेलत हन और मंझली वाली बहुरिया मन भी आगे गांव से, अभी आइस हे कुछ देर पहली। अभी तो हमन बाद में मिलाहूं ओकर से और बैकग्राउंड में सुन सकते हो और चालू हो चुके का चीज, प्रभु जी के भजन, जो कि अभी मतलब आरती नहीं चलत हे, भजन चालू कर चुके हैं। और कुछ कुछ सब्सक्राइबर भाई मन ह मोर कमेंट में बोलत रहिस हे, भैया आप मतलब मंदिर के गाना रिकॉर्ड होथे तो कॉपीराइट वाला कहिके, तो कैसे करबे संगवारी हो? चलथे सवेरे शाम मंदिर में, मंदिर ए बोल भी नहीं सकत, और जरूरी है मंदिर के भी पूजा पाठ। जब के काम में चलावा संगवारी हो, कैसे करबे? होना तो होना है। और दादू बेटा हमर एती बर सो चुके हे खेले बर। अरे ददा रे, हाँ, हाँ, हाँ। देख, हटिया के चालू हो गए संगवारी हो ये। ओए बेटा, ये ददा तोला सुला दिस हे। ओए, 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 ओए। ओए, ले आ, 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 पावर, आ, आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा। ओए, क्या हुआ? ओए बटू, ओए, ओए, ओ राजा, ओए, ओए, ओ राजू, घूमो जाबो, घूमो बटू, बटू, ये दादा, ये दादा। ठीक है संगवारी, तो अभी अटियावत हे बाबू बेटा हा, घूमो जाबो कहिके, ठीक है। ओए, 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 ओए। Happy new year, happy new year संगवारी हो। तो जम्मो संगवारी मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो, शुभकामनाएं हो, हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। और एती बर छत में भी सब एंजॉय करत हे एदे भाई मन ह। ठीक है, बढ़िया। अरे, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हरे 1 जनवरी, तो जम्मो संगवारी मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो। तो संगवारी हो, आज रात में बढ़िया बहुत ज़्यादा लेट हो गए नाचना गाना के साथ, और अभी मस्त मॉर्निंग में सब बढ़िया। और गौटनीन जी, और गौटनीन जी, हैप्पी वाले न्यू ईयर। नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। रात में तो दुहू बोलत रहे, लेकिन ते बहुत ज्यादा नींद, वो नींद में ही सब कहाँ उठाते हो दादा? कई एती कंधा टवल फटाका वो बोरोर बारर में के न छोड़। ऐसे सॉरी, तहु लोग का बोलथे, नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो बहुरिया रानी ला। Same to you, thank you. ठीक, और खुश रहो, आनंद रहो। तो संगवारी हो, आज हमर यहाँ बहू रानी ह सुग्घर ढंग से 1 जनवरी के बनावत हे आज सवेरे मॉर्निंग में आलू और बरबट्टी के सब्जी। तो बढ़िया आलू ला तल के निकालत हे कोन ह, हमर यहाँ बहू रानी बढ़िया तल के, और फोरन में प्याज और हरा मिर्चा डाले रहिसे। तो आज बनत हे हमर घर आलू बरबट्टी। गौटनीन जी, टमाटर कटिंग किए जाए। और का सब्जी बना? नवा साल के बरबट्टी आलू, आज तो पूरा बकरा कुकरी के पार्टी चली हो पूरा। काली खा है। बता, आज तो पूरा जनता उनके चलही आज। नवा नवा। तो आलू फ्राई करे के बाद बरबट्टी को झपाया जाए, मतलब डालत हे संगवारी, बरबट्टी भूल जाए। तो आज पिकनिक विकनिक, आज पिकनिक स्पॉट मन तो आज हाउसफुल रही संगवारी हो, जितना भी लोकल पिकनिक है नहीं। तो हमन कहाँ जाबो पिकनिक में? चलत तो पिकनिक अउ कहाँ पिकनिक? तो ये आज पिकनिक है संगवारी हो, आज हमर घर पिकनिक में बनत है बरबट्टी आलू, है नहीं? अउ कुकरी मछली काली खा। अब संगवारी हो, बाबू बेटा आगे हैप्पी वाले न्यू ईयर हे दे, गुड मॉर्निंग। ओ हो, अभी सो के उठत हे। ये अभी पाँव परत हे, ले खुशी रह। अभी मिला संगवारी हो, ये काली के आए गाँव ले। सब थके रहिसे तो सब सो गे रहिसे, तो अभी सब प्रणाम करो, ठीक है। अब बउआ बेटा, कैसे सुबह सुबह ते कहाँ घूमत हस गा? सब तोर दोस्त मन ला हे दे ल गे रहेस का टॉफी नया साल के? त ग्रीटिंग कार्ड ले हस का तोर दोस्त मन बर? तोर फ्रेंड मन बर? बहुरिया रानी संगवारी हो, बाबू ल खेलात खेलात बढ़िया बढ़िया सुग्घर ढंग से एकदम, ए दे बाबू साग बनात हे अउ बब्बू खेलत हे। ए, देख, हमर बरबट्टी जो हे, संगवारी मन ला नया साल के मुबारक हो कहत गौटनिन जी बाबू के तरफ से। मोरो तरफ से। मोरो तरफ से कहा। वो दे सबो झन। ठीक है। Happy new year. अब जम्मो संगवारी मन ला हैप्पी न्यू ईयर। ठीक है संगवारी, अब बरबट्टी जो है भुंजा गे रहिसे, ये भुंजा चुके हे, ओमे टमाटर डालिसे, अउ गौटनिन जी ह अभी थोड़ा डालत हे का चीज, हल्दी डालत हे, पीसी हल्दी 2 चम्मच और थोड़ा से एक चुटकी मिर्ची पीसी और धनिया 1-1 चम्मच, धनिया के पाउडर जो है 2 चम्मच डाल चुके हे संगवारी हो। बढ़िया। ठीक है संगवारी हो, और ये रहा नमक स्वाद अनुसार वाले नून। ठीक है संगवारी, और डाल दिया जाए आलू जो फ्राई होके रखे रहिसे, और टमाटर ला नीचे में दबा दे हे, बरबट्टी से ढक चुके हे, ओला थोड़ा सा पकही बोल के, ठीक है, और पके बर छोड़ दिया गए। और तानू बेटी आगे बाबू ला पाए बर। पुपुलू। ठीक है संगवारी हो, तो आज बरबट्टी सब्जी के मस्त सुघर ढंग से हमर बहू रानी बनावत हे, फुल टेस्टी। बाबू बेटू को खिलाया जाए। बाय। बेटा, बाय। आज दीदी पावा है। हाँ, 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 ऐसे, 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 ऐसे करते वो। कुछ देर बाद संगवारी हो, बढ़िया सुघर ढंग से ये दे हमर मसाला जो है हल्का से अंदर से पक चुके, तो थोड़ा से कलछुल चला दिया जाए। बढ़िया। बढ़िया। ठीक है संगवारी, तो मसाला फिर से भुने बर तैयार और कुछ देर बाद भुनाही। ठीक है, ठीक है संगवारी, तो इतने सब जन पकवान वकवान बनात हे, मतलब खाना पीना बनात हे आज के मॉर्निंग में। और वैसे तो अभी कुछ कुछ और चलही। तो चलो ठीक है संगवारी हो, आज की वीडियो बस अतके दूर तक रखथन। वीडियो कैसा लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी हो आप मन से फिर से एक नया वीडियो में, नया दिन नया दिनचर्या के साथ। जब तक के लिए बाय बाय, गुड बाय और हैप्पी न्यू ईयर, नया साल के गाड़ा गाड़ा मुबारक हो, बधाई हो संगवारी हो। चलो ठीक है, मिलथन आप मन से फिर से एक नया वीडियो में। बाय बाय।